हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। हम रउआ सबन के बीच में फिर से एगो गाना लेके आइल बानी और ई जौन गाना बा तौन भाई भाई के संबंध में बा। चाहेम कि रउआ सबन ई गाना के पूरा सुनी और लाइक शेयर कमेंट करी कैसन लागल हो। और हमारा फेसबुक पेज के पेंडिंग स्टार सिंगर भूषण राजा के फॉलो करी और सिंगर भूषण राजा यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करी। आई रउआ सबन के बीच में हम गाना के सुनावे के प्रयास करतनी। रउआ सबन के अच्छा लगी तो लाइक शेयर कमेंट करें। भाई से भाई लड़े लड़वले पड़ोस बा, भाई से भाई लड़े लड़ावत पड़ोस बा, मनही के पड़ी जबन में के दोष बा, मनही के पड़ी। भाई से भाई लड़े लड़ावत पड़ोस बा, मनही के पड़ी जबनवे के दोष बा, मनही के पड़ी। भैया जबनवे के दोष बा, मनही के पड़ी। इतने ना ये भैया, भाई भाई में लड़ाई काहे होता, कैसे होता? जब से डिजिटल ज़माना आइल बा, मोबाइल हाथे हाथ आइल बा, तब से इस चीज़ के औरी पर्दाफाश भइल बा। देखी आगे का कल्पना बा राइटर के। फिल्म के नकल करत बाड़ी में हरारू, मर्दन के संगे संगे पियतारी दारू। फिल्म के नकल करत बाड़ी में हरारू, मर्दन के संगे संगे पियतारी दारू। इतने ना ये भैया, आगे देखी। बापू के संगे बेटा, बापू के संगे बेटा पी के देखो बेहोश बा, मनही के पड़ी जबनवे के दोष बा, मनही के पड़ी। भैया जबनवे के दोष बा, मनही के पड़ी। देखी और राइटर के आगे का कल्पना बा। लुच्चा के राज भइल धर्मी धराता, धन के लालच में जान भाइयों के मराता। देखी क्या कल्पना बा। लुच्चा के राज भइल धर्मी धराता, धन के लालच में जान भाइयों के जाता। आगे देखी। भूषण राजा रजनीकांत सगमा में खामोश बा, भूषण राजा संतोष संवरिया सगमा में खामोश बा, मनही के पड़ी जबनवे के दोष बा, मनही के पड़ी जबनवे के दोष बा। भाई से भाई लड़े लड़ावत पड़ोस बा, मनही के पड़ी जबनवे के दोष बा, मनही के पड़ी जबनवे के दोष बा, मनही के पड़ी। नमस्ते, प्रणाम दोस्तों, हर हर महादेव। फिर मिलेंगे अगले वीडियो में।